السلام नाज़रीन एस एस न्यूज़ सां गॾु मां आहियां फरा शाह नाज़रीन बुलेटिन में अव्हांखे अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त सिंध में ॾेढ करोड़ खां मथे माण्हू बरसाति ऐं ॿोढ़ सब मुतासिर थिया आहिनि मुतासिरनि जी मदद करे रहिया आहियूं एस एस न्यूज़ जे रिपोटर अब्दुल रशीद ख़ासि केली मुजिबिब वज़ीर आला सिंध सैद मुराद अली शाह सजावल पहुची सिंधू दरिया जी हिफ़ाज़ती मिनारकी बंदि जो दौरो कयो वॾे वज़ीर हिफ़ाज़ती बंदनि जी सूरत हाल जे मुतलिक़ आपाशी खाते खां तफ़सील बि वरिता उन मौक़े ते ॻाल्हाईंदे वरी वज़ीर चयो आहे त सिंध में ॾेढ करोड़ खां मथे माण्हू ॿोॾि ऐं बरसाति सां मुतासिर थिया आहिनि असीं मुतासिरनि जी इमदाद लाइ भरपूर कोशिशि कयूं पिया मुतासिरनि खे राशन ऐं ख़ैमा फरहम कया विया आहिनि हुन वधीक चयो आहे त यू एन जी जनरल सेक्रेटरीअ जो ट्विट फेक आहे हुन मदद जी खातरी बि कराई आहे हिकु माफ़िया पारां कूड़ा ट्विट हलाया पिया वञनि मुतासिरीनि खे कंहिं बि हाल में अकेलो न छॾिबो हुन चयो त सिंध जी ज़रात मुतासिर थी आहे जंहिं करे जल्द आबादगारनि लाइ रिलीफ जो ऐलान कयो वेंदो नाज़रीन वधीक ख़बरुनि ऐं अपडेज जे लाइ ॾिसंदा रहो एस एस न्यूज़ वेब चैनल असांजे चैनल लाइक ऐं सब्सक्राइब करणु विसारींदा